तो एक मनीस भावार्थी देवाचो विश्वास दवरून चलतालो जेजूची खबर परगटूंक तो गांवांनी वेतालो एक दीस आफ्रिकाच्या गांवांत पावलो चलोन चलोन वेतालो थंयसरले मुयाक ताणें पळोवन मातशें तो चिंतूंक पडलो मेलेल्या एका सोंशाक मुयो वटून वता मुया लागीं व्हरोंक जायना थंयसर त्यो त्रासान पडटा मुयाचे चुरचुरे ताणें चिंतून बारीक बारीक कुडके खोदता मनीस तो सोंशाक कातोताना थंयसरलो लोक पळयता जनवराक मारताय म्हणून दोन ताका चिलीन घातलो एक दीस थंयसरलो राजा येवन जेलीन वचोन विचार केलो जनवराक तूं कित्याक मारताय तें सांग सारकें सांगोन दितलो जेजूक परगटूंक आयलोलो म्हूण राजाक ताणें जबाब दिलो जेजू म्हणटा ताचें नांव तूं घेताय हे वेळार कोण वळखताय सत्य तूं सारकें सांगोना जाल्यार फाल्यां गोळार चोडयताय गोळार मातशे आदी तुका आमी एक बारीक चान्स तो दिताय एक साक साकर आनी एक साक कोणे मिक्स करून जेलीन दवरताय रात्री भितर कोंडे साकर तुगे सेपरेट करतलो राजाची उतरां आयकोन सगलोच चिवताचो हो भियेलो साकर कोंडे सेपरेट जावचे ना सगलोच तो भियेलो जेजू जेजू म्हणून उलो मारून सारकोच तो न्हिदेन पडलो तेच रात्री मुयो त्यो जेलीन येवन साकर कोंडे सेपरेट कोत्ता दुसऱ्या दिसाक राजा पळोवन ताका सगलोच वजाप जाता साकर कोंडे सेपरेट केले म्हूण बऱ्या मनशाक सुटका दिता जेजूचेर वाडटलो मनीस कोरेंच तो जिकोंक पावता जेजूचो पावर भावा भयणांनी सारको सुपर वर्तता